पप्पून जी आपको एक लड़का बताया है अर मेरे एक लड़की सै, मन्नै ही ब्याहणी सै। आप रिश्ता लेंदे हो तो बता दियो जी। पप्पू नै किमे काम हो गया खड़े पा, आण कोनी पाया। हाँ, रिश्ता तो ल्यां हां जी। जमीन जायदाद का अपने तोड़ा कोन्या, बता भी दी होगी पप्पू नै। पप्पू नै इतनी कही थी, बोल्या मैं गेली चालूं तो ले, ठीक सै, काम हो गया ना। बोल्या घर बार देख आइयो, छोरा देख आइयो। आयो, घर बार आपका आगे है जी, जमीन सै खेत की, वा भी अच्छे किल्ले हैं। कै किल्ले हैं? किल्ले हैं जी मेरे 17, और दो छोरे हैं, छोटला छोरा फौज में लाग रहा है। अच्छा जी। हाँ। वो तो बाहर रह है जी। उसकी तो ड्यूटी है, इब जम्मू जाम्मू में चल री है। ये तो जी भगवान की दया, सब क्यां की मौज सै। 17 किल्ले आज का टाइम पर थोड़े कोनी होंदे, लोगां पै आधा किल्ला कोनी लिया जा। ये बात तो चले जाएंगी, चाह पाणी की तो भूले गए। निशा, चाय ल्या बेटी। लो जी, चाय लो। या कौन है जी? या मेरे छोटे छोरे की बहू है। अच्छा। छोटे छोरे की बहू? हाँ जी। फिर बड्डा रिश्ता कोनी करया फिर आपने, के बात होगी? पहला तो बड्डा रिश्ता करना चाहिए था। करना चाहिए था जी बड्डे का, पर यो है जी छोरा। आ जाओ। हाँ। आराम से आ जा। बैठ जा। नरसिंह है। कौन है माँ? देख। भगवान ने के करी है देख। बस जे उल्टे लागे जिसके कह के लाग अगर होनी थी वा, एक्सीडेंट हो गया, के करया जाए? ना, विधि के विधान का किसकी चालै जी, किसे की कोनी चालै। जड़े ऊपरला राखै ना रहना पड़ा आदमी ने। लांबा ठाडा छोरा है, भुखड़े बरगा। देख, परमात्मा ने आँख खोस ली। देखो जी, रिश्ते आए हैं घणे, पर म्हारे छोरे ने देख के ना अर ना करके चले जा हैं। थारे स्यामी है जो कुछ है, इब आपका फैसला। हम तो या चाहवां हां जी, अर चाहवां के करना भी नुए चाहिए। रिश्ते की नीम नु कहा करें, सात जन्म की टिक्या करे। हाँ, या वा तो कदे झूठ पर नहीं टेकनी चाहिए। म्हारे तो जो किमे है, सारी चीज आपका आगे है, कति खुली। ये मर्जी आपकी है जी, आप भी औरां की ढाल जाओ। अक भाई, देख लो आप ही। चौधरी साहब, आपका व्यवहार, आपकी बोलचाल, आपका परिवार मन्नै बहुत अच्छा लग गया। औरां की ढाल मैं कोनी आया, देख के रिश्ते टाला कर दूंगा। यो रिश्ता पक्का समझो आप। बहुत बढ़िया बात है जी, आपको पसंद आएगी। और हर माँ बाप चाहवै है और किसी औलाद का घर बसै है, इब तो हम बैठे हैं, संभाल जाएंगे। आगे का थमने बेरा है कितनी जिंदगी हो सै। आप चिंता ना करो जी, आपके लड़के की मेरी छोरी सहारा बनेगी। और आप न्यू बताओ, मैं मेरी छोरी ने ब्याह दूं और यो काम पाछै हो जा, एक्सीडेंट और आँख खू ज्या, फिर के बने? या बात तो सही है जी। मेरा पेटा भर गया जी। जो पप्पू ने बात बताई थी ना, वो जमा 100 की 100 सै, एक भी झूठ कोन्या। अच्छा परिवार है आपका, यो रिश्ता मन्नै मंजूर है जी, मेरी तरफ तै पक्का समझो। ठीक है जी, हम जावां, इब हम ना, इजाजत दो जी। चौधरी साहब, न्यू कोन्या, रोटी पानी खा के जी जाइयो, रोटी पानी बनाओ, ठीक? इतना हम बतला। की तो बात कर हाँ, और वो न्यू अपना पंडित जी दिखा के। जी, सुथरा मुहूर्त पंडित जी पे पूछ के ना, मैं आपने बेरा दे दूंगा। हाँ, जिद का ही टेक ले। आ जाओ, बैठक में आ जाओ। चल। इन्हें लिया ऋतिक ने। यू के करके आया है? मन्ने तो इसा लगा है, आंधा छोरा नहीं तू हो रहा है। न्यू बता दे, तू उस बेटी का बाप सै के दुश्मन सै? तो गलत के कर दिया? सही तो करके आया सूं। सही करके आया है? आंधा गेल छोरी ने ब्याहण लाग रहा। अरे न्यू तो देख ले, 17 किल्ले सै, छोरी राज करेगी। हाँ, कोनी तो क्या है, परिवार तो बढ़िया है, अगला का है। हैं, माँ बाप देख कितने अच्छे सै, और छोरे में के कमी सै भाई, आँख कोन्या, भगवान ने खोस ली, फिर के रागड़ जाके ठीक हो जा। हाँ, ठीक हो जा। छोरे ने जिंदगी है ना, वो छोरा गेला जीनी थी, परिवार गेला ना, तड़का मर जा, के तसल्ली है? किसे का हाथ हो, पैर हो, आँख हो, आधा किला मोल कोनी लिया जा। कदे न्यू सोच दियो, छोरी राज करेगी। क्यां का दुख कोन्या। तन्ने तो तुरंत पड़ी दिखे है, आगे तक की ना दिखती। आगे की पड़ी के, मन्ने दिखे सै। छोरी का सुख सै जिबे, मैं कोई बेवकूफ कोन्या के दुश्मन बतावै सै, दुश्मन तू सै। ये लुगाई जात कित्ते ले जाण की कोन्या, तीसरी ली काढे काढे ही, मन्ने बेरा सै। के उल्टी बात कह दी, बता, सही ए तो कही है, अपनी बेटी के भले खातर कही है, जो कुछ कही है। तो मन्ने कौन सा बुरा कर दिया, क्यों आड़ गली में जुलूस काढे सै? हैं? हाँ, जुलूस भी मैं काढण लाग रही हूँ। अपनी बेटी खातर है ना, अच्छा ए करूंगा, बुरा कोनी करूं। न्यू तो सोच ले, लेण देण अपणे के सै, के बहुत सै अपणा, हैं? टैंट लगवाण की हिम्मत कोनी अपणी, कोर्टां के तो दाणे खावां सां। तेरी सारी बात मान ली, ठीक सै, पर न्यू तो देख ले, वो छोरा खुद आंधा है, वो ए किसे का भरोसा सै, तो मेरी बेटी का कौन सहारा है उड़ै? न्यू बता दे मन्ने इबे। उस बटेऊ में कमी सै ना, तो अपणी छोरी नै हाथां पर राखांगे, न्यू सोच दियो, फालतू ना बोल्या कर इतनी। हाँ, फालतू भी मैं ए बोलण लाग रही हूँ, जो देख्या ना, वो देख के कहण लाग रही सूं मैं, छोरी की जिंदगी खराब हो जाएगी उड़ै। अरे तू न्यू देख ले ना, किते अच्छा घर में और किते ब्याहवांगे, मुंह पाड़ेगा, के है लेण देण में, न्यू बता दे। सै अपणा बहुत किमे। फिर धक्के दे दे। ना धक्के दे दे। ना हो तो। मर ले भीतर नै आड़ै। अरे ले भीतर नै। साची कह दे तो आंख मां आंगली मारै सै तेरै। मारूंगा तेरे दो तक भीतर चिप जाएगा ना, वो देखिए हो यार, हाँ, फालतू सारा बोल रहा है। मेरे पर झाड़ दे। न्यू सोचै मैं बुरा सोचूं सूं। हैं? माँ बाप रे, सब की 17 किल्ले, क्यां के लागैं 17 किल्ले? न्यू ए आम सै। एक किल्ला बेच दे, सारी उम्र भर बालक सही रहेंगे, कित्ते कोनी जाणा। क्यों तू बड़ा हमू कर रही है? मैं देखण लाग रही हूँ, जब तेरा रिश्ता पक्का होया ना, तेरी जबान नहीं पाट ली है। के मैं भीतर में दर्द चाल रहा है तेरे? तो माँ, कम तै कम न्यू तो देख ल्यो, थम के करण लाग रहे हो? इतने रिश्ते आए हैं, किसे नै हाँ भरी है इब ती? अपाहिज की गेला कोई भी छोरी ब्याह करके राजी कोनी, अर ना उसके घर के करें। अरे उनके भीतर में कुछ होता तो आड़ै मुंह फूक के जावैं। अक हमनै ये छोरा आंधा है, हमनै कोन्या पसंद। ये तू क्यों भड़क ले रही है? मेरे न्यू समझ में ना आती। मैं तो भड़क सही ले रही हूँ। तो ले राख। अपाहिज की गेला है ना, उसके माँ बाप उसे छोरी का ब्याह करेंगे, या तो छोरी में कमी होगी या उस परिवार में कमी होगी। थम इस बात नै समझ ना रहे, छानबीन तो कर ल्यो थोड़ी बहुत। छोरी में के कमी होगी? अरे कमी चौड़ा पड़ी दिख लाई म्हारे छोरे में सै। छोरी में के कमी पाओगी? अरे न्यू भगवान का शुक्र अदा कर कि म्हारे छोरे का रिश्ता होण लाग रहा है, समझी? तेरे जेठ का रिश्ता होण लाग रहा है। पर ना, तू तो अपणा और बेरा ना भीतर में के बवाल चला रही है। अगर उसमें कमी पाओगी, उसमें कमी पाओगी, अगर कोई कमी कोन्या, कहण लाग रही मैं, और कमी होगी ना तो आगे की आगे देखे। इब ना हाथ जोड़ूं हूँ, इस छोरे का रिश्ता हो लेण दे, इसका ब्याह हो लेण दे, बस। मैं तो किसे तै कुछ ना कहती, पर एक बात कहूँ हूँ, पछताओगे अगर यो रिश्ता करोगे। बिना छानबीन के माँ मत ना इस रिश्ते नै हाँ भरो। इब तू बताओगी मन्नै कि मन्नै मेरे छोरे ती रिश्ता किसा चाहिए है, हैं? और इब तो यो सांस काढ दिया है मेरे स्यामी, आगे तन्नै या जबान अपणे भीतर में राख लिए। ठीक सै माँ, मैं ना कहती किमे भी, कर ल्यो जो थारा जी करै। अरे म्हारा जी करै जब तो करण लाग रहे हाँ। बेटी, तू खुश तो सै ना? माँ, मेरी जिंदगी तो थारी कर्जदार है, थारी मर्जी है, चाहे मन्नै कुएं में धक्का दो, चाहे मन्नै राजगद्दी पे बिठाओ, मेरी कोई मर्जी कोनी इसमें। थम ज्यूकर राजी हो ना, मैं तो न्यूए राजी हूँ। बेटी, कोई भी इसा माँ बाप कोनी जो अपणी औलाद नै कुएं में धक्के देगा। हम भी न्यूए चाहवां हाँ अक तू खुश रहवै। बेटी, बढ़िया परिवार है, पर मैं भी न्यू सोचूं कि मेरी बेटी जिस घर में जावै ना, उस घर में हमेशा खुश रहवै, कोई कमी कोनी उस घर में, राज करेगी मेरी बेटी। ठीक है बाबू, बाकी मेरी ओड़ तै थम कदे चिंता ना करियो, मैं कदे शिकायत का मौका ना दूं अर ना कदे इसा कोई काम करूं जिसतै मेरी वजह तै थमनै नीचा देखणा पड़ै। अर मन्नै बेरा है इस बात का, हर माँ बाप अपणी औलाद खातर हद तै ज्यादा ही करण की कोशिश करया करै, अर थमनै मेरे खातर आच्छा ही सोच्या होगा। गैर गड़ी भाई गैर गड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतनै सासू पाणी नै जा, इतनै बहू गिंदोड़े खा। ताते ताते खाती जाए, सीले सीले धरती जा। ताते ताते खाती जा, सीले सीले धरती जा। बस। सास मेरी मटकनी ने चुंदड़ लिया ओढ़, सास मेरी मटकनी ने चुंदड़ लिया ओढ़। के बूढ़ी नू मटके, बूढ़ी नू मटके, बूढ़ी नू मटके, बूढ़ी नू मटके। अरे आण दे तेरे बेटे ने, तेरा चुंदड़ ल्यूं तरवाए, आण दे तेरे बेटे ने, तेरा चुंदड़ ल्यूं तरवाए। के बूढ़ी नू सुबके, बूढ़ी नू सुबके, बूढ़ी नू सुबके, बूढ़ी नू सुबके। सास मेरी मटकनी ने दामण लिया पै। रे सास मेरी मटकनी ने दामण लिया पै। के बूढ़ी नू मटके, बूढ़ी नू मटके, बूढ़ी नू मटके, बूढ़ी नू मटके। आलण दे तेरे बेटे ने, तेरा दामण ल्यूं पड़वाए। आलण दे तेरे बेटे ने, तेरा दामण ल्यूं पड़वाए। के बूढ़ी नू सुबके, बूढ़ी नू सुबके, बूढ़ी नू सुबके, बूढ़ी नू सुबके। बस। ये ताई बड़ा अच्छा नाचा था। और के? बढ़िया नाचना। ले बेबे, मुंह दिखाई और घाल दे। पहले सास ने घाल लेण दे ना उसकी ने, थम चलदे, पहले बैठ जाओ। ये इनका तो तगाजा लाग रहा है सजाण का। पहले ये घाल लेंगी, बाद में फिर ये उठे क्यों ना? ओहो, इब नाच के हार गई मैं तो। रुपया ने बोचे फिर है नू ना, रुपये दे दियो फटाफट बहू ने। ले बेटी, ले मन्ने तो घाल दिए। घाले ताई। घालो जो जो ले रही सो मेरी बहू के। घाल दो, घालो। मुंह तो देख लियो। हाँ। बहू सोहनी लाई बेबे, या बात करनी बड़ी जोड़ी की सकती। ले बेटी, अपनी सासू की खूब सेवा करिए, घर ना खूब चला के राखिए, मिला के ने। पांच हुआ कर सबके। पहले क्यों ना बताई, बतानी थी। कोई ना, ये ब्याह की तो माँ ले। फिर छू लिया करेगी। ले, सबने पैसे दे दे, पांच छू छू के ना, चल। खड़ी हो, दे दे। पैर छुए जा और दे जा। भगवान सदा खुश रखे परमात्मा तने। ले और दे। ले पुष्पा के तो बहुत सुथरी आ गई है। पुष्पा जब भी तो मटक रही है ज्यादा। और मटकू क्यों ना, सुथरी बहू नहीं ले रही हूँ, हैं? छोरा भी इनका सुथरा कोनी, वो भी तो सुथरा है। चल, ले जाए ने भीतर, चला। कति जोड़ी मिल रही से। अरे वो बिस्कुट के पुड़े ले दे, बांट दे। ले, असली मुंह दिखाई तो तेरी या है। सोने के कंगन, संभाल कर राखिए इन्हें, ठीक से? ये और ले, अपने धोरे धर इन्हें। नू के देखे है? मने बेरा तने कदे देखे कोना, अर तने सपने में भी ना सोची होगी, है ना? अरे भी ये तेरे हैं। तो इतनी सारी टूम? हाँ तो क्या हो गया? टूम में तो है। मंगलसूत्र तो दिखा दे माँ। ये तो तेरे गले का हार है। ये पूरा सेट है। यो मंगलसूत्र, अर ये इसके काना के पूरा सेट है। ये किते बाहर भीतर जावे, अपने पहन के जाइए, नू भी बेरा लागे सबने, हाँ, नरसिंह के छोरे की बहू गई से। ठीक है, ले, संभाली बिन ने, तेरी अमानत है यार। चले, काम करना नहीं के मैं और। मन्ने तो जिसा घर बार सोची थी ना, यो तो कती उसा लिकड़्या। पर ना देख, इतनी सारी टूम कौन दिया करे मुंह दिखाई में। आदमी चाहे किसा हो, पर पीसा बहुत है। देख, मेरी किस्मत कितनी खराब है, जिसके साथ मेरे सात फेरे हुए, मैं उसे न ना देख सकता। क्यों ना देख सकते? इब आप मेरी आँखां ते देखो, अर इब अपनी किस्मत ने दोष देना बंद कर दो। माँ आ गई ना। मैं मेरी किस्मत ने दोष की ढाल ना दूं, मेरी तो जिंदगी थी ही खराब, साथ में तेरी और होगी। अर जो आपां नै सात फेरां में कसम खाई थी, मैं तो उन पै खरा भी ना उतर सकता। आप इन बातां नै सोचणा छोड़ द्यो इब। अर कसम तो हम दोनुआं नै खाई थी फेरां पै, अगर थम पूरी ना करोगे तो मैं कर दूंगी। इन फालतू की बातां नै छोड़ो इब, थक रहे होगे थम, आराम कर लो। इब क्यूँ माड़ा मन कर री है? जो आपां चाहवां थे, वा होगी। इस छोरे की चिंता थी, या अपणी गई मिटी। स्याणा, ये देख खुशी के आंसू हैं। उन दुखां नै तो मैं भूल गई। जिस दिन नू बाहणे में देखे जाया करती, कोई आवे मेरे छोरे का रिश्ता लेकर नै, अर देख रिश्ता हो गया, ब्याह भी हो गया, 16 दिन आगे। ना तो कदे सोची भी ना थी कि म्हारे छोरे का ब्याह होएगा। तो मन तो टूटे रह्या था, आवां थे, देख जां थे, चार सुणा के और जां थे। हाँ। फिर मैं तो न्यू कहूँ हूँ, भगवान किन्नू का भला करे भाई। उननै जो अपणा काम पसंद आ गया, अपणी छोरी दे दी, ना सब नै बेरा है भागवान, आंधे के कौन ब्याह हो? वो तो है स्याणा। हाँ, जब तो हो भी सके है, जब मान लिया नू हो ना कि भई छोरी में भी किमे ना किमे नुक्स है। हाँ। तो मैं मानूं भी हाँ, पर हे देख छोरी भी सुथरी है, अर छोरे के लायक भी है। बस मैं तो न्यू सोचूं हूँ, भगवान इस जोड़ी नै पार तार दिए। अर या मेरे बेटे नै बढ़िया तरियां संभाल ले बस। अपणा के है, दो दिन के और हाँ। चिंता मन्या करे जी, इसनै आंधा स्वीकार कर लिया तो अपणे छोरे नै खुश रखेगी, खूब देखभाल करेगी इसकी। हाँ स्याणा, तू ठीक कह है। जब इसनै अपणा छोरा कबूल कर लिया, तो दुख थोड़ा ना देगी, इसका किमे ना किमे सहारा ही लावेगी। चलो, या तो आगे की बात सै भाई, बाकी स्याणी एक काम करांगे, इब के कोई जमीन ल्यांगे ना, तो इस बड़ले छोरे के नाम करा, क्योंकि छोटला तो ऊँ संपन्न है, फौज में ऊँ लाग रह्या, इसकी बेचारे की जिंदगी सुथरी ढाल कट जाएगी। हाँ स्याणा, पर नू है, बड्डे छोरे तै एक बार बात भी कर लिए, नू अब मनमुटाव ना होगा दोनों भाइयां में। अब हाँ। बाकी आपकी मर्जी है, आप जो करोगे अच्छा ही करोगे। ले भी एक काम कर ल्यां। देख, खुशी का मौका है, एक सत्संग करा ल्यां। फिर या के पूछण की बात है, आपके मन मार ते सत्संग तो करवा ए ल्यांगे। चलो, ठीक। मैं तैयारी कर लूँ। हाँ। मैं बहुआं नै बता दूँ। हाँ, ध्यान रखिए। हाँ। मैं भी एक बार बाजार कान्या जा आऊँ। जा आइए। कित जाओ सविता? कित ले जाओ है? माँ, इनका बाहर घूमण का जी कर रहा था, फिर मैं सोची इन्हें बाहर घुमा ल्याऊं, इनका भी मन राजी सा हो जाएगा। अर इन्हें कपड़े भी दवा ल्याऊंगी मेरे हिसाब के। तो फिर वा छड़ी तो ले ले इसकी गेली। तो जीजी, इब भी छड़ी की जरूरत है के? मैं रही गेला, मैं अपने आप संभाल लूंगी। ठीक है, जब या साथ में जाण लागी तो छड़ी की के जरूरत है? या छड़ी है कना काम करेगी पागल, बेरा ना दिमाग कित जाया रहेगा। जा बेटी, ले जा, जा। ठीक है। ध्यान रखिए इसका, हैं? आ जावांगे हम थोड़ी देर में। हाँ, कोई बात ना, आराम तै आ जियो, दाऊ घुमा लाइए। ठीक। और बढ़िया इसकी पसंद के कपड़े दिवा लिए इसनै, और अपणे भी ले आइए किमे तू। ठीक है माँ। देखिए कितनी अच्छी बहू सै। नू के देखा है? के अच्छी बहू सै माँ, मन्नै इसके रंग ढंग अच्छे कोनी लागते। हाँ, तू तो देख के कड़ै राजी होगी इसनै, तेरे तो सुहाण कोन्या हो रही ना, ये इसनै बाहर घुमावे फिरावे। अरे तेरे तै तो एक गिलास पाणी की कह दे, जब्बे रोया करती, ताने दिया करती। आज सुख में देख के तू राजी कोन्या, देख लिया मैंने तेरे ढंग। अरे वे भली लुगाई हो जो अपणे आदमी की सेवा करे। मेरे छोरे में नुक्स सै, देख, छड़ी का काम करेगी, आज सहारा बनेगी उसका। अर तू, तू तो बोझ मान रही थी मेरे छोरे नै। अरे तू तो बसता देख कर राजी कोन्या मेरे छोरे का, तेरे तो आग लाग रही है भीतर में। क्यूकर इसका घर बस गया? माँ, घर बस गया, बहुत अच्छी बात है। ठीक है, मैं भूंडा ना बताती अक इसका घर क्यों बस्या, पर मन्नै या लुगाई अच्छी कोनी लागती। हाँ, बराबर नी आएगी, तन्ने क्यों आच्छी लागेगी? तेरे तो नू हो गया ना कि हिस्से के बंटवारे हो गए, किल्ला में तो बंट जाएगा, टूम से वे बंट जाएंगी। तेरे तो मैंने समझ गई, तेरा तो के प्लान सै, आगे तै आगे तू नू सोच रही है, ठीक? सारी जाणू तेरे भीतर की। इब के कहूँ माँ, जो ये इतनी घणी आच्छी बणन का ढोंग करे है ना, वे चात्तर पाया करे अर किसे ने भनक भी ना लागण दे, इसा काम कर जाया करे। शुरू दिन तो आच्छी तू भी बन रही थी, मन्ने तो कदे भी ना सोची अक तू चात्तर है, अर पर इब बेरा लाग गया ना, तू तो चात्तर है ना। दूसरी आए पाछे सबके रंग ढंग अपने आप दिख जाया करे, अर वो मन्ने तेरे दिख गए। स्याणी, कई देर होगी चालते ने, कित लेके जा, नू तो बता दे। मन्ने बेरा थम थक गए होगे, पर ये मैं थमने पार्क में ले आई और देखो आड़े कुर्सी है, इस पे बैठ जाओ आप। अरे आवाज क्यां की आण लग रही है पार्क में? आवाज तो यार पार्क के बराबर में रोड है ना, मैं पाणी ले आऊं थारे खातर? हाँ ल्या, प्यास भी लाग रही है मन्ने भी। ठीक है, मैं इब आई 1 मिनट में। जल्दी आइए। ठीक। ठीक। देख कितनी अच्छी है, ब्याह ने घणे दिन भी ना होए अर इसने इब्बे तो सारी जिम्मेदारी उठा ली मेरी। इतना टाइम हो गया सविता ने गई ने, अर वा इब ताई ना आई। उरे किते दुकान पे होगी, मैं टोहूं हूँ। भाई, तू रोड पे क्यों घूमे है यार? भाई, दिखता दिखता कोनी के तने? भाई, दिखता तो मैं रोड पे क्यों घूमता? तो साथ नहीं आ रहा तेरे कोई? भाई यार, वो सामान लेने गए थे। ले तो भाई, तू नू कर, आड़े बैठ जा। ठीक है यार, कोई तेरा साथ का आवे है, वेट कर ले उसका। आड़े बैठे रह भाई, ठीक है, रोड कानी ना जाइए। ठीक है भाई। मैं जाऊं भाई, हैं? धन्यवाद भाई। हमने जिस तरह सोचा था ना, प्लान बिल्कुल उस तरह चल रहा है। या तो है, अर तू किसे बात की भड़क ना लेवे। वो आंधा तो मेरा सही काबू में हो रहा है। आंधा तो काबू में होना ही था, आंधा जो है। अब एक बात याद रख, जो घर ने जितना भी सोना सोना है ना, सारा समेटन लाग जा। समेट रख्या सारा, सब कुछ मेरे हाथ में ही है। अरे उसकी माँ भी मन्ने काबू में कर रखी है। उसकी माँ तो असल में पहले ही दिन काबू में हो ली थी, उनका आंधा बेटा जो ब्याह गया। इब तू ले ले उस आंधा तै तलाक, फिर तू हो जाएगी दूजबर, और तेरे बाबू की मजबूरी हो जाएगी मेरे तै ब्याह करवाना। यही तो बात है। अर जब बाबू पहला मान जा तो मन्ने क्यां ने उससे ब्याह करना था, फिर बाकी अपना तो भला ही है। नू देख, इतनी सारी टूम चढ़ा रखी है, चाहे 5 साल बैठ के आराम तै खा लिए। या तो अच्छी बात है। बाकी तू एक बात बता, तू आज बाहर किस तरह आ गई नू? उन्होंने रोकी कोन्या? रोके थे के, बहाना लेके लिकड़ी हूँ। उनके छोरे ने ल्या रही हूँ गेला, और नू कह के आई थी, अक इसने घुमा ल्याऊंगी। कित बिठा रख्या फिर वो आंधा? रोड पे बिठा के आ रही हूँ, और उससे तो बल्कि मैं नू कह के आई थी, अक आड़े बैठ भाई, 2 मिनट में पानी लेन जाऊं, देखता होगा मेरी बाट। 3 घंटे हो लिए आपां ने उरे, 2 मिनट का कह के आई थी तू। बिचारे ने संभाल ले, कदे ट्रक तले आ गया हो, खुरच के तारना पड़ जावे। 3 घंटे हो लिए, इतनी जल्दी? देख, टाइम का बेरा ना पाटा तेरे के। ठीक है। संभाल ले उसने, ठीक सै? तो चल, चलांगे ना, तो देखता होगा बैठ के बाट, और जो उठ के किंघे न हो लिया ना, तो खामखा ई मेरे सर हो जाएगा। ठंडा तो पी जायो। ना, ना, ठंडा ना पीती। ठीक सै फिर, फोन कर दिए मैं उधर पहुंच के। ओके। भला हो उस भाई का जिसने मेरी जान बचा ली। अरे सविता, तू पार्क का नाम लेके मन्ने बीच रोड पे छोड़ गई। तन्ने मेरा अंधापन का आज मजाक उड़ा दिया। अरे कितना टाइम हो गया, इब ताई ना आई है। ये भी आंधा कड़े गया, आड़े तो बिठा के गई थी उसने। यो और सांप गले में पड़ रहा है मेरा तो खामखा ई का। इब कड़े देखूं। कित गया? देख कित बैठा आंधा, बिठा के कित गई थी? मेरे साथ नुए करना था तो पहले बता देती। थम आड़े क्यूकर आ गए? सविता, तू मैं थमने उड़े बिठा के गई थी। अरे आ गई के? तू नू बता, तू गई कित थी? मैं तो किते ना गई, पाणी तो लेण गई थी थारे खातर। तो इतना टाइम लागे करे के पाणी लेके आण में? तन्ने नू बेरा है कितनी देर का बैठ्या मैं उरे परेशान हो रहा हूँ। आज तन्ने भी मेरा अंधापण का मजाक उड़ा दिया। किसी बात करण लाग रहे हो थम? अर थमने बेरा ना, नई नई तो हूँ मैं, मन्ने के आड़े रास्ता का बेरा है? मैं तो खुद रास्ता भूल गई थी, बड़ी मुश्किल ते रास्ता पूछ पाछ के आई हूँ। अर आगे तो मैं थमने कदे भी अकेला छोड़ के ना जाऊं, जित भी जाऊंगी थमने गेला ही लेके चालूंगी। अर मन्ने के बेरा था अक थम, अर थमने उठण की के जरूरत थी वाड़े ते, जब मैं उड़े बिठा के गई थी तो। तो इतनी देर हो गई थी तन्ने आए ना, तो उठ के देखण लग गया मैं। तो अच्छा, इसमें थारी भी गलती कोनी, थम भी मेरी वजह ते परेशान हो गए। मेरी है सारी गलती, जब मन्ने बेरा अक मैं आड़े नई नई हूँ, मन्ने रास्ता का ना बेरा, फिर भी मैं थमने बाहर ले आई। कोई ना, इब छोड़ ये बात, चाल घर ने चालांगे आपां। ठीक है, चलो। क्या हो गया? कुछ ना होया, हो था के? ना, मन्ने तो किमे बदली बदली सी लागे है, देखण लाग रही मैं 2-3 दिन तै। के हो रहा है? मेरे के होवे था? अर के देखण लाग रही है तू? मैं नुए देखण लाग रही हूँ कि इस घर में तेरी निगाह क्यूकर चाल रही है? तू पागल हो रही है के? अर मेरी निगाह तो ठीक है, अपनी सोच ने बदल ले। नजरां ने तो ना तू अपनियां ने बदल ले, अर वो भी इस घर के प्रति। मैं तेरे पे नजर धर रही हूँ कि इस घर में तू के टटोल मटोल करती हांडण लाग रही है। मैं कोई आड़े चोर कोन्या, मेरा घर है यो। चोरां ते भी भुंडी न। जीजी, आ रहा है? किसी बात करण लाग रहे हो माँ? देखे ना जीजी की बात, के कहण लाग रही है। के कह दिए तने? मेरा घर है बता, मैं तो साफ सफाई करती हांडण लाग रही हूँ 2 दिन की, our new कह मन्ने सारा बेरा तू के टटोली करण लाग रही है घर में। के चाहो तू? हैं? माँ। के माँ माँ कर रही है? अरे माँ, नू बता, मैं गरीब घर तै हूँ तो के भी सही से इल्जाम लागेंगे के मेरे ऊपर? मैं चोर थोड़ी हूँ। माँ, या झूठ बोलण लाग रही है। बोल रही है, हैं? या झूठ बोले, तू सच्ची है, तू हरिश्चंद्र की औलाद होगी, तो हमेशा सच सच बोले जागी। अरे झूठी। पर माँ, तेरे तो पहले भी समझाई थी ना, समझाई थी ना। अगर ना अपना नजरिया बदल ले, अपना नजरिया बदल ले, कही थी कि ना कही थी? पर तेरे समझ में कोनी आती, तेरे सुहाण कोनी हो रही ना क्याहें चीज की भी। बात सुन, रहना है तो ढंग तै रह ले, ना अपने खसम धोरै बेशक चली जा। माँ, रहण दो, कोई बात कोनी, बड्डी है या भी। मैं बहुत बर्दाश्त करण लाग रही हूँ, इसने तो पहले ही अलम लगाण लाग रही थी तेरे ऊपर, पर कोना समाई कोना ना इसने। होगी, होगी कोई गलतफहमी। और नू बताओ, अपना ए तो घर है, इब के मैं हांड भी ना सकती घर में? तू इसकी बात का बुरा मत मान, इब धमका दी ना, इब या कुछ भी जा कह लेते तने। बस जा, कर ले सफाई तू। देख, इब तो ना इसके घरक्यां ने भी शक हो गया मेरे पे, पर इसकी माँ तो इब्बे मेरे में बोले है, जे इसकी माँ ने भी शक हो गया ना, तो मेरा इस घर ते लिकड़ना ही मुश्किल हो जाएगा। जे तन्ने लागे है ना वो शक हो रहा है, तो डिवोर्स की बाट ना देखे, सामान पैक कर ले सारा, सारे गहने गुहने रख लिए ना? सब कुछ धर लिया मन्ने, उसकी चिंता ना करे तू। और डिवोर्स की बाट कौन देखेगा? डिवोर्स के नुए हो जाए एक मिनट में। और ये फालतू बात करण का ऊं भी टाइम कोनी मेरे धोरे। नू बता, किस टाइम आओगा तू? तू बता, किस टाइम आऊं? किस टाइम का मतलब ना है, तू आज ही आ जा रात ने, मेरे ते ना रहा जाए इस घर में और। ठीक सै, अपना बैग पैक कर लिए, मैं आऊंगा रात ने। ठीक है। और मैं खुद ही फोन कर लूंगी इन सब के सोते, तू मत करिए। ठीक। ठीक। के रहा? लाग्या के बेरा कित गई, कित ना? किमे बेरा ना लाग्या, मन्ने तो उनके घर के भी धोरे फोन करया है। वा नू नू गई वा घर ते। थारे धोरे आई सै के नू, म्हारे धोरे भी को पहुंची सै ना, तुम आ जाओ भाई, थम एक बार। तू क्यों उठ्या आया? मिली बाबू वा? कोन्या मिली भाई, लाग रही है, टोहण दिखा किते। अलमारी में ना तो एक भी रुपया अर ना एक भी टूम, खाली पड़्या है लॉकर। कुछ भी कोना, इसका मतलब तो सब किमे उड़ा के लेगी। कितना भरोसा करया था, भरोसा तोड़ दिया म्हारा तो। क्यों भरोसा ए तो खराब करे सै? ये बहू कह्या करती ना, ठीक कह्या करती, फिर कदे भरोसा नहीं करया तन्ने उस पर। के भरोसा करती? मैं तो नू सोचा करती मेरे छोरे का सहारा है, पर मन्ने के बेरा नू धोखा दे के चली जाओगी वा। वो हो गया, वो हो गया, उनके घर के आ जा हैं। फिर पुलिस में खबर कर देना, तू क्यों रिपोर्ट क्यों ना लिखवा देता? तो उनके घर के तो आ जाए, देख भरे। अरे घर के सब किमे लेके भाजगी म्हारा, इब उनकी बाट भी देखेंगे। मैंने तो देख लिया ढंग, शुरू में कहा करते ना। चौधरी साहब, मन्ने माफ कर दे, चौधरी साहब, मन्ने माफ कर दे। चौधरी, तू क्यों पायां में पड़े सै? मन्ने कोनी बेरा था कि मेरी जामोड़ी बट्टा लगवा देगी। खड़्या। औलाद का किसे का बेरा हो सै, किसी लिकड़े, किसी ना। जब तन्ने बेरा हुआ, तू यो काम करण दिया? ये हमारे कर्मां में या चीज लिख रखी थी। चौधरी साहब, घर तै गई सै ना, असल में तो आवै कोन्या। आवै ना, खड्डा खोद के नै गाड़ दिए। हम किमे नहीं खावांगे, किमे नहीं खा। चौधरी साहब, मैं माँ हूँ उसकी, अर माँ होके भी कहण लाग रही हूँ, कोई भी माँ अपणी बेटी खातर यो शब्द ना कहोगी, पर मैं कहूँ, जब मन्ने न्यू बेरा हुंदा अक हमने यो दिन दिखाओगी, तो मैं पैदा होंदे उसके घेटी में गूंठा दे देंदी। ना चौधरण, थम क्यों हाथ जोड़ो हो? इसमें थारा के दोष है? कौन माँ बाप चाहोगा अक उसकी औलाद उसकी बेइज्जती करावे? ये तो म्हारे कर्म में लिख रही थी या चीज। अक थारी बेटी महारानी थी और उसने उरे तै पां ठाणा था। असल में तो म्हारे छोरे के कर्म फूट रहे। ठीक कहवै है चौधरी, या तो म्हारे छोरे की किस्मत थी, जो वा धरी थी, वा पल्ला पकड़ रही थी। इब हमने नू थोड़ा ना बेरा था अक वा एक दिन इस घर तै पां ठा जाएगी और म्हारा सब कुछ ठा ले जाएगी। बस जो हो गया सो हो गया, माटी गेरो इस बात पे। अब के कर सकां हम? बैठ जाओ चौधरी साहब, क्यों खड़े हो? बैठण जोगी तो कोना छोड़े छोरी ने जी, के बैठ जावां। उसके तो हमने माफ कर दिया।